चलनी में चलाला कबो आटा हो कि सूप में फटका के आ तब बनेला। हां रार भतर काट सवत कहीं की हम अपन गावे ऐसे ही बनावत रही हो। हम माई सिखौले बिया कैसे कैसे कोई जाला। पूरा तो झिलोर देल ही बानी हो। बढ़िया हो गेल बा घूने गहुने खस। ये सो रोटी बनाइम न आए बिना सब्जिया के बिना अचारे के बिना हलवे के गप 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 मुंह में चल जाई सुरूर सुरूर नहीं तले। अरे ये त सनी गोइलू तो गिल कोई दियोलू तनी भोरे गोइलू तो गोरे बिछोलू अरे डोललू ने अरे डोललू ने दिल में जोराने में रूहे कहां दिया ने ए रारो आई कैसे होता। अरे ये तनी पानी डाल दे तो देर हो जाता। पूरा घर का खियावे के बाबू। हां गिहती ना तुम्हें के ये काम है तनी एक चुटकी तेल में एकदम माछी के मुरी भरी तेल में 12 आदमी खाना पक दे हम बना के रख दीना। ई का बात बा मम्मिया के बनाई के मम्मिया के केहू बनौले होई लू रे बा। देखो इतना सुंदर से मार देनी ना कुछ कहे लायक ना। अब आगे रोटी बनावे के बारी भोसड़ो छिहत्तर लोगन का जानता जा कैसे बनेला आटा के रोटी। ताला में चाबी डाल दो माई ओ माई दिखनो गोल बा डाली लिया रे रख खाती रोटी है माई हमारा ऐसे करेले लोया बनावेले गोल गोल। हाँ कच्ची बेटा के बेलो न झाड़ू न चौकी न गोलो परसुन पहला तो ऐसे ही तो बनबे करला काहे न बनेला। अरे ये का तो गाल हिले बुलत में जो बनवे में ई मसाला पिसा हटे कि रोटी बेला हटे रोटी हरे अरे माई अरे तबतिया कहां रे नारी। अरे हराम जादू रोटी ह आ सूप है काय खातिर रखले बारे आटा फटक ले का आटा फटक आटा फटकाला के आटा चलनी में चलाला। ए ना जो चीज घर में नहीं होगा वही तो मैं करूंगी। तू राड़ो फट हराम जादू अरे पूरा नहवा देबे ही से। अरे सवतिया गीला आटा हो गइल बेटा और आटा में मिलाओ काहे के मिलाई मैं तार बाप के खाना में के दिन बना दी तो सोचो तो कि 10 बजे के लागल 12 बजे उठो बना के रोटी हम बना देम तो अपन ससुर के ले जाके नून रोटी दे दिए रे रारी जो। तो हमारा तो बुझे था प्रचार करे जाना सुना पेपर छापा कती आटावा घोर के उहे लेके जइबी कतही। अरे आटावा मिला रे अभी कती आटावा मिलाओ कहां आटा मिलाई हो मां मिला जो जैसा दिल ठोक बोल अरे बड़ा रानी चाहिए बना हराम जादी कुत्ती छिनार के बेटी रानी छिनार आइल बेदम विपत्ति आटा लेके क्यों फटकेला भाई रानी बदल काटी सवाते इस हालत में गो जाती आवा जो गावा होख न बा होके में टाइम न लागेला सही हो जाई। अरे लोइया काटो तो गाल हिले बिलत में जो बनवारम हो तो गइले ओहो हो गइल बाटे पता कैसे चली कि हो गइल बा तन की आटा गिल्ला रहेला तब तो बुझल कि नहीं आटा हो। केहू केहू के कुछ के रोटी बना के लेके चल जाई बमले भर बने रारी आइल छिप काट के गोलिया भतर काटी आ धधाइल बारू मोटा की पा आ मोटा की पा बाबा कटनी सवातिया पा जा जा बना के देती है तारा के मुंह में हम लागी करे ना गोर तो बटले बनी हम चूड़ी खबार हो गई कोनो बाप ने के सरस माज ले चूड़ी एही रे नहीं हम में जवन ना करनी रारी इतना हमसे काम करवावत है सकी पूरा नहाए लायक शरीर हो जाता। उखन बुझाता कि जान चल जाई हां मेहरारू वैसन बिया कि कबे के कहतिया कि आटा सान देले बानी कि जाने का करतिया बन गेले ला ई कारे ऊपर से तेल डाल के देव काहे ना तेल के कमी बाबा घर में हई का ह रोटी हो खा रोटी तोरा माई का गोड़ लगो हई कौन रोटी अरे
हां करे भला खनी का ये बोरी नाम हो जाता ते भखना नहीं नाम हो जाता का बा मल ई बुझाता कि गिलका अंडा रोटी है, गिलका पूंछ रोटी। बना के ले आइल बाड़ू केरा को प्रकार के होते हैं एगो गिलका केरा एगो सूखा केरा गिलका रोटी हम बनाए बानी खा दबा खा ई के खाइए यहाँ पर हम छेते छत मर जीव हां ना जब लूर बुद्धि ना रहा भोसरो खाए के रहे हमके बनाए काहे कोल हसरे 4 बजे से सोचते का हम बनाई ऐसा चीज जौन बमला के ए पसंद है माई त हम नहीं खी जानत माई रे भोसड़ी कैसे माई कोले है हम तो ओही माई लायक नहीं। बाड़ू तोरा का हम बियाई बन के न से मोछैला आदमी का हम बियाई कबो हम बियाई हेती गो लइका बियाई कबो बियाई ना तू त बियबू त ओकर मुछ को नून रोटी तेल रोटी माई रे आ पर खीर हाँ हाँ खिया न खिया खा मैं की जात रा निमा नहीं चाप ले तो हो ना तू का लेला का माई लोग के भाई के नहीं आबे चाप खो पटक दे कपारा पे अबे पटक दे हो करा पर पटक के दिखा दा ना कि नहीं आप अपना नाती 10 गो बात हमारे के सुने से मोए मुंह लपेटले से पूछा कैसे ऐसे को के बोलत है रे रावी तोरा में तनिको कमी नहीं थी बामल में देखो पाते थे कहने का कमी नहीं का खाल ता हम उर लेता कुकुर हो गइल बानी ना घर के ना घाट के गदा हाय जब- रोटी हां ए छोड़। भात टूटे के नाचे रे भोसरी हे गो बनबा हां का कहत रही कुकुर बानी तू जानो का हाँ, को कुकुरे हो गइल बानी हाँ, ना ता- घर के ना घाट के जब पोछिया, मातारी नहीं खे समझत पोछिया जिंदगी भर मैं ये समझिया मैं हरी कब समझी खाली सुत्ता के मैं समझी पोछिया हाय रे कहो न छिया ठूठ हो गइल बा ओ, समझ गली ऐसे ठूठ हो गई मैं हर जने के मिल कर खियाए बनाए तो और ही लवहर हो जाके चाहिए पोछिया तो ठूठ कैसे हो गई हो कैसे हो गई ठूठ हो ना तू हैं हमारे से खबर तो छुइयो लम खिन रो कैसे भागत आलू भतर काटो कैसे भागत आलू कैसे आटा लेके शिकायत करत रहू करबू शिकायत तारा में का तनी पहले वाली हां तो का कोल पूरा बनी काम लेके दिखाई अरे! जा थूक के थूक दिया सा खुद हम चिया बतैले बनी बनाओ समय खुद या सरारी तरह के तो लाज लेके तो बताइबे कर पूरा काम का एना बताइम ना हमके समझ में आ गइल हाँ। अगर हमार माई लायक रही तो हाँ, तोरा हाँ। के सिखाई त बताई कि तब हे का? पतो या ऐसे बनाओ ई खुद लायक नहीं खे आवे तो कोई रे ने पूरा देह में लभेर दरसिया अबे देख ओही तरह लभेरा जाला तबो बतावेला कि बचिया हे तर बनाओ एक दिन के बिजा पूरा जिंदगी सगे बितावे के बाद तू जान तू बैठ के सिखा बैठ के भट्टे के बेटा जरलू पागल सरकी के भट देलू ये तो कहला कि एक करे में प्यार हो गइल भाई ए ना मैं प्यार हो गई कह बुआ की जगह हमनी से प्यार के बात हो माई के आगे देखो कैसे कैसे कहत है लाजबाई करा रे बचावा बेटा के आगे बचवा रे माई का हमके बुझाते नहीं खे के माई कह के मेहरारू कह रे बेटे का हम परेशान हो गईनी तोनी असम बेटा दामाद पाके जाला रे अपन नहीं हर जा सर ना तरे तो करे तोर का है तेरी मारा कि आपका सस्ता जाय दो हम जानता नहीं कि जान है ना न जननी की इतना लड़ाई खातिर ठीक बड़ा चुप हो सही अबे प्यार वाली गीत गात रही तेरे भार देली बीच में पेट भर दा प्यार से काहे के पेट भर दी प्यार से पेट भर खाली प्यार हो जाला अच्छी हाथ पेट रो भर तब प्यार निकला तू तो अपन लड़का से प्यार ना करलू का मत मत ऐसे बिया गनी बिना प्यारे कइले खनिया क्या भोसरी हमरा बनावा खेत काहे खातिर ले ले सारा तोड़ दे मत आई हो माई अरे ना दिया बता रे ना बिया एगो गोली काम ना करता दूसरा का गोली तैयार रखते हैं ने आंसू चला। माफिया रोटी बनावे के तो लूर नहीं खे कम से कम भात बनावे सीख जा सारा मारो भात हम बनाएगा नहीं अबे बना के लिए आई बना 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 जो उहो खा के तोर पेट भर अरे! आटा के लेके सूप में फटकाइल ह आ चौरा लेके छत पे सवाल जाई ओकर जौन बुद्धि रही ने ना करी तू ना सिखेबे ओके सिखावे के जब पड़ी। हम ना सीखे कर रहला उ सिखाओ या ओका सीखे कोई लिया भात के टरैया माराता ऊ देखी कैसन बनावतिया ए नती